दे फोड़ दे। पढ़बो ना तू, कितना गधा के पढ़ा के हम आदमी बना देनी आ तू ना पढ़बो हैं? प्रणाम पंडित जी। का हो गुरन? कहने से ए आवत है घर में से जात है बेजार का कहत रहनी रे बोल लइकवा सन के गधा के आदमी बना दी ने के गो महाराज कोई गधा आदमी बनी अरे गधा आदमी बनी ना, ये छड़ी में इतना ताकत बा जे मार मार के ओकरा के आदमी बनावल जा सकता पढ़ा के। तो गधा आदमी हो जाई। अरे सटका पड़ी तो काहे ना पड़ी। ठीक कहता नहीं हाँ, है ना बूता बनू। बड़ा विद्वान आदमी बनी है पंडित जी है। भाई गधा भेटा गइल त हां भाइयो भेटा गइल। ओ दिन त बड़ा बेचैन रहलो गधा भुला गई रहे तार मिल गइल कोरी रु कि चुपचाप गुरु जी के लगे चल जा उनका वकील के आगे अरे कोई के वकील चल रहा है पत्थर में देख के तरह के बता रू देले कि फलना जगह चल जा गधा मिल जाई। मिल गई गधा है रे। ओ दिन त कहत कि बड़ा बेचैन बानी 3 दिन भइल बा खइले चारों दिशा में खोज चुकनी कोई गधा के पता नहीं खे चलत। बोलो तो मिल गई यही हमार कहल करो है तू अपना गधा के आदमी बनवा लो। अरे गधा से आदमी बना दिए। गोनू जामला से कहत रहले के घूरन हम तो गधा के आदमी बना दी रे तो तू अपन गधा लेके। हाँ अरे हो स्कूलिया के पिछुआरवा। हाँ अरे वही जो लड़का सन के गरीब के लड़का के बिटोर के शिक्षा देले ज्ञान बांटेले वही जो सवेरे ले ले चल जो आ कहिए कि हे पंडित जी हमरा गधा के आदमी बना दी बस बुझ जाए कि हमने के तो बाल बच्चा बा ना ये गो गधा हुआ बा एक के विद्वान लोग बना दी ये जब आदमी बन जाई तो ये कमाई हमने दोनों बेकत के खर्चा जुटाई। ठीक बा इलादी बिहान बांट देता नहीं कपड़वा सब अब बिहान 2 बजे से हम चल जाए है ले गए कहीं हमार दुखो छूट जाई। हम कमात नहीं तो खात रहा अब वो कमाई आ हम खाए हमार गधा आदमी हो जाई। वाह जब हमार गधा आदमी बन जाई तो हमार सारा दुख छूट जाई। हाँ ठीक महान बारे हूँ। हाँ मेरे शाम के भैया जाके गधा के आदमी बनवा ले अपना भैया तो हर बात ना नहीं कटी बतावा हम कहनी नु तो तार गधा मिलो कि ना तो हमारे सलाह मानो। चल जा चुपचाप गधा लेके जहाँ लड़का के पढ़ावत रहो वही जा ले चल जाइए चलो नु गधा आदमी बोल जाई। चला अब तू आदमी बनिया तू कमाइयो हम खाए। गोनू जाके लोगों दुपाई को दे थोई अब गधा के कहत लगे अब आदमी बनाए वो तो लड़का सन के कहत लगे जो बुर्बक होई निपड़ होई मूर्ख हुई ओकरा के हम पढ़ा लिखा के ज्ञानी बना दे हमको दे के भेज देता नहीं गधा के तनी आदमी बना के दिखाओ तो जे सुनी से होसी कि कोनो गधा के आदमी बनाई है धोबी मनोहर बैठवा गधा ले चलाइला पर तो गोरू जाके पता चली हमरो नाम हवे गुरना जाम मजाक बका ओ चल अथई बाजार। आज हम तारा लोगन के 9 के पहरा याद कराओ तनी। बोला लोगन 9 का 9 9 दूनी 18 9 तीरी 27 9 चौका 36 9 पचे 45। प्रणाम पंडित जी। खुश रह का हो बैठा आज के ने चल रहा। पंडित जी हमरा गधावा के आदमी बना दिया। गधा के आदमी हम सुनी हो अपने गधा के आदमी बना देता नहीं बुझाता आजो घूरने भेजले बा का दू के भेजला खतरा के वे घूरन भाई हजाम। हाँ हम तो जिंदगी भर एकरा के कमा खियौनी अब ये आदमी बन जाई तो हमरा के कमा खियाई ये बुढ़ारी में हमरा जीवन के आधार हो जाई हमरा बाल बच्चा नहीं खे। अच्छा गधा के आदमी बनावे में खर्चा न लगी ढेर रुपया लगी पैसा। अच्छा बा पैसा तहरा लगे कहता ना 2000 रुपया होके तो दो। हाँ बा 2000
हाँ कम होई तो ना बनी। 1 2 3 हाँ बात है 5 सेकंड तुमने सुना। हाँ अच्छा जा गदहा ले जाके हमरा पिछुआरा बांध दो आ 3-4 दिन का बाद आके हमरा से भेंट कर लीह। माने गधा से आदमी बन जाई। अरे गदहा आदमी ना बनी। जा खुश रहो जा अच्छा घुरन आजो एगो मुल्ला भेज देलो। ठीक बा बड़ी दुख से तारा के पोसले बानी दोनों जा बड़ी निहर कइला पर सकरले बारे तोहरे गदहा के आवाज भी बना दी तू उनका बात मानी हो जे कह तू करी हो आदमी बन के देखा दो गुरु जा हमारा पूरा विश्वास बा तोहरा के आदमी बना दी है जेंगे कह जंजन कह बनी हो ठीक बा तू आदमी बन जेबो तो हमार दुख छूट जाई। ए बुढ़ारी समय आई अब हमरा कमाए के शक्ति नहीं के तू कमैया हम खाएम की बानू उनका बात नानू करबो हम मनी हो ठीक बा आदमी बन जेबो तो फिर तोहरा लगे यार हम भेंट करे। जो हम का करत हई। अच्छा ला हाई सुना भाई के तरह आदमी ना बनौनी आ गधा के चलल बनी आदमी बनाए खाती ओकरा के पढ़ाएम लिखाएम रहुआ आए हाय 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 हाय। आ तू का बुझतारू ई तहर भैयावा गधा से कम बका। हमरा के तो आज ले आदमी ना बना पैनी आ चलो बने गधा के आदमी बनावे। इहू गदहवा के उही गो आदमी बनाएब जगह घुरना के एगो बुद्धि सिखौले रहनी देखलो लोगन नु उही गो गदहवो के आदमी बनाएब। बाबू रे बुझाता नु अब यहाँ का एकदम सठिया गइल बनी। हमरो बुझाता दीदिया हमरो बुझाता अभी सठिया तारे का दून सफा सठिया गइल बनी यहाँ के। पाव ले पंडित जी का हो बैठा उहे हमार गदहवा के देले रहनी अपने कनी 3 दिन के बाद में आके भेंट कर लियो। ओ आदमी बनावे खातिर। हाँ का भइल ए ओकरा के पढ़ा लिखा के आदमी हम बना देले बनी। हमार गधा हाँ आदमी बन गइल वाह। अरे तहर गदहवा पढ़ लिख के दरोगा हो गइल बा। आदमी में दरोगा हमार गधा दरोगा बन गइल वाह हे भगवान अब हमार दुख छूट जाई। हाँ तनी बताइए कहाँ बा। वाह देखी कहाँ बा। ओहो एमे बा ओ का कहो ना। अरे बुरबक पातरा में बा। अरे ओमे देखो तनी जे उ कहाँ बा। हाँ तहर गदहवा लक्ष्मीपुर थाना में दरोगा बा। पढ़ा लिखा कैसे कर दिली। हाँ पंडित जी हाँ अच्छा ये बताई हमरा गइला पर उ चीन जाई नु हमर गदहवा। तहार गदहा हो तू ओकर मालिक हो तहरा के चिन्ही की ना ई हम नहीं जानत बाकी जाके तू भेंट करो ओकरा से। अच्छा कुछो हमार गधा हो नु जाई नु। हाँ का दिक्कत बा। हाँ तनी अपना गधावा से मिलेला हम पहचान हो गइल बनी। हाँ जा भेंट कर ली हो। बारे गधा हो गइल आदमी। जाए अब दरोगा से भेंट कर लो ये नु बाकी बा। और ओकरा बाद आके घूरन से बता दियो कि हमार गधा आदमी हो गइल लक्ष्मी नगर थाना में दरोगा बा भेंट करे गई रहनी हो दशा देखो। हमार गधा दरोगा हो गइल बा एमे। ए हर दो देख कौन आई बा अगल पागल आ जाओ अकड़ पकड़ बोला त कहीं दारू पी के आइल बा का। कहाँ घूमते थाना में रे। हमार गधा दरोगा हो गइल बा एमे। पकड़ पकड़ साले के पटक के मार तो गधा गधा बोल ले बा। थाना में दरोगा भइल बा। पानी के दरोगा भइल बा। मार पटक के मार। पानी दरोगा भइल दरोगा भइल बा।
हड्डी तोड़ दे। और पटक। पटक जल्दी से। अब शांत को आते नहीं भाई सुनी ना अब गधा पढ़ लिख के तरह का बोलवा अरे लात से मारना। बाप रे बाप आ जाता रे दादा आ दादा मार गधा गधा कर ले। आ चाचा रो दादा हाँ कचर के मार भोपिया पटकन पड़ेगा ना। भाई आ दादा रो दादा ना ना आई बाप रे बाप 4 घंटा और दिया हो मानी ना। हमारे गधा हो तो बैठ के हमरे पिटवा होता लात से मार। हाँ उसने पीट। आई बाप रे बाप